तो इस्लामाबाद से वाशिंगटन और तेहरान तक सफारतकारी के मैदान से इस वक्त की सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप ने न सिर्फ ईरान के साथ एक तारीखी एटमी मुआहदे की नवीद सुना दी है, बल्कि पाकिस्तान के हवाले से भी एक ऐसा बड़ा ऐलान कर दिया है जिसने आलमी ऐवानों में हलचल मचा दी है। सदर ट्रंप का कहना है कि अगर ईरान के साथ डील फाइनल हो जाती है तो वो इस मुआहदे पर दस्तखत की तकरीब के लिए पाकिस्तान का दौरा कर सकते हैं। लेकिन इस पूरे मंजरनामे में सबसे अहम बात सदर ट्रंप की जानिब से पाकिस्तानी क़यादत की गैर मामूली पजीराई है। डोनाल्ड ट्रंप ने वज़ीर आज़म शहबाज शरीफ और फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर को ज़बरदस्त शख्सियत करार दिया है। खित्ते में अमन और जंग बंदी के लिए पाकिस्तान की कामयाब सिफारतकारी को खुले अल्फाज में सराहा है। ईरान अगले चंद रोज में मुज़ाकरात की मेज पर होगा, जहां एटमी हथियारों से मुतालिक बड़ा फैसला मुतवक्के है। क्या पाकिस्तान एक बार फिर आलमी अमन का मरकज बनने जा रहा है? क्या ट्रंप का दौरा पाकिस्तान पाक अमरीका ताल्लुकात में एक नए बाब का आगाज साबित होगा? आज हम इसी मौजू पर बात करेंगे और जिसके लिए हमारे साथ मौजूद हैं ब्रिगेडियर रिटायर्ड वकार हसन साहब। वकार साहब, बहुत शुक्रिया हमें अपना वक्त देने का। ये कहिएगा कि अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप का पाकिस्तान आने का इंदिया देना पाकिस्तान की बढ़ती हुई आलमी अहमियत का एतराफ है। आप कैसे देखते हैं इसको? जी, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। थैंक यू सम्मा फॉर गिविंग मी टाइम। पाकिस्तान अल्लाह के फल से इस वक्त जो है दो आयतों से फलक्रम करार दिया गया है। एक तो नेट सिक्योरिटी स्टेबलाइजर, दूसरा पीस डिप्लोमेसी के लिए, और इस्लामाबाद को कैपिटल ऑफ पीस भी कहा जा रहा है। आप कहीं भी चले जाएं, आप जापान से ब्राजील चले जाएं और कनाडा से ऑस्ट्रेलिया चले जाएं, आई थिंक 99% ऑफ द वर्ल्ड इज नाउ बेसिकली प्रेजिंग पाकिस्तान। उसकी आई थिंक रीजन भी है, इट इज नॉट जस्ट फॉर द हैक ऑफ इट, बेसिकली इट्स द रोल प्लेड बाय पाकिस्तानी नेशन एंड द लीडरशिप। अभी भी आप देखें कि जितनी हेक्टिक शटल डिप्लोमेसी हो रही है कि दो एक्सिस पे मूव है, जो है फील्ड मार्शल हैं वो ईरान में है, उसके बाद शहबाज शरीफ साहब सऊदी अरेबिया कतर से होते भी यहाँ तुर्किया पहुंचे हैं, और इंशाल्लाह अंतालिया फोरम में एक बहुत बड़ी डेवलपमेंट होने जा रही है। तो मेरे ख्याल में अभी चीजें जो हैं पाकिस्तान को ग्लोबल स्टेज पे ले आई हैं, और जिस तरह कुछ बुजुर्गों ने कहा था कुछ अर्सा पहले कि इंशाल्लाह पाकिस्तान की हाँ और ना में अक़वाम आलम के फैसले होंगे, तो आई थिंक वी आर नाउ गेटिंग क्लोजर टू दैट ईरा, और इसके लिए पाकिस्तानी कौम और लीडरशिप दोनों मुबारकबाद की मुस्तहिक। बिल्कुल मुबारकबाद की मुस्तहिक होंगी। वकार साहब, ये कहिएगा कि अगर अमेरिकी सदर का दौरा पाकिस्तान होता है तो क्या ये एक सफारती ब्रेक थ्रू होगा? और दूसरा ये भी बताइएगा कि ये लम्हा पाकिस्तान के आलमी सतह पर अपनी पोजीशन मुस्तहकम करने के लिए कितना सुनहरी मौका है? आई थिंक इस पे हम तो डेफिनेटली डिबेट करते रहे। अभी अगर आप ऑब्जेक्टिव एनालिसिस देखें, भारत में जो बड़े एनालिस्ट हैं वो यही कह रहे हैं कि पाकिस्तान ने जिस तरीके से डिप्लोमेटिकली पोजीशन किया है और ये अनप्रेसिडेंटेड है कि यू हैव बेस्ट रिलेशन विद चाइना, यू हैव एक्सीलेंट रिलेशन विद यूएस, स्पेशली अगर आप प्रेसिडेंट ट्रंप की और केमिस्ट्री देखें हमारी लीडरशिप की, वो बाय नेम मेंशन करते हैं। दिस इज आई थिंक अनप्रेसिडेंटेड। फिर खित्ते में भी आप देखें कि एक सिक्योरिटी के लिए और खित्ते के अमन के लिए पाकिस्तान ने बहुत बड़ा किरदार अदा किया। तो आई थिंक अमेरिकन लीडरशिप इज आल्सो रियलाइज। जेडी वैंस साहब जब यहाँ आए थे तो उन्होंने भी उनकी अगर बॉडी लैंग्वेज देखें तो बड़ी पॉजिटिव थी, डिस्पाइट के भी कुछ चीजें रहती थी जो वॉर टाइम नेगोशिएशन में एक नेचुरल प्रोसेस है कि इसमें टाइम भी लगता है, इट्स अ प्रोसेस। तो हर लिहाज से आई थिंक एक तो पाकिस्तान की जो डिप्लोमेटिक वेट है उसमें इजाफा होगा, और सबसे बड़ी बात यह है कि जो पीस के लिए मुल्क काम करते हैं और नेगोशिएशन के लिए, कतर का बड़ा नाम है, कजाकिस्तान है, और पाकिस्तान अभी इमर्ज हुआ है कि ये नहीं है कि एक छोटी मोटी लड़ाई इसने रुकवाई, दुनिया को ऑलमोस्ट वर्ल्ड वॉर 3 से बचाया, और अल्लाह के फजल से उसमें फिर कामयाब भी रहा है। और मेरे ख्याल में दोनों साइड ने जो ट्रस्ट इम्पोज कर रही हैं, ईरान की आप देख लें लीडरशिप जब यहाँ पे आई, या अभी जब फील्ड मार्शल वहाँ पे गए हैं, तो आप बॉडी लैंग्वेज देख लें, वहाँ पे तराने बजाए जा रहे हैं पाकिस्तान के हक में, और इसी तरीके से अमेरिका का। तो ये सब लोग हैरान है कि ये कैसे हो सकता है कि दो जो मुतहारिफ ग्रुप्स हैं या पार्टीज हैं वो इतना ट्रस्ट करें। तो आई थिंक दिस इज हिस्टोरिकल, और इसमें पाकिस्तान का सर फखर से बुलंद है, हर शहरी का सर फखर से बुलंद है, और इंशाल्लाह आगे आप देखेंगे और इंशाल्लाह आगे भी होगा। वकार साहब, ये भी कहिएगा कि हमने मार्का हक के मौका पर भी देखा पाकिस्तान की बेहतरीन सिफारतकारी सामने आई, और अब इस मौका पर भी हालिया हालात के तनाजुर में भी पाकिस्तान की सिफारतकारी जैसी माजी में कोई मिसाल हमें नजर नहीं आती है। तो क्या ये कहना दुरुस्त होगा कि पाकिस्तान अब सिर्फ सिक्योरिटी स्टेट नहीं बल्कि एक मौसर सिफारती ताकत के तौर पर भी उभर रहा है, और पाकिस्तान की ओपिनियन को खित्ते के जो दीगर मामलात है उसमें भी बहुत इंपॉर्टेंस दी जाएगी? जैसे अगर किसी भी स्टेट की आपने आपको देखना है तो उसमें 3-4 चीजें बहुत अहम होती हैं, स्पेशली
ملٹری پاور ہے ڈیفینیٹلی اس کا اپنا ایک یوز ہے, اور وہ دنیا نے دیکھا کہ لاسٹ ایئر جب بھارت کے دان کھٹے کیے گئے اور ان کو ایک منہ توڑ جواب دیا گیا, اور وہ بڑی پاور تھی, نو بڈی ایکسپیکٹڈ اٹ, تو اس سے ایک تو پاکستان کی جو ملٹری پریسٹیج ہے اس میں اضافہ ہوا. دوسرا آ جاتا ہے آپ کا ڈپلومیٹک بیسیکلی ویٹ کتنا ہے اینڈ ہاؤ اٹ از پلیڈ, اور اس میں آئی ایم شیور منسٹر آف فارن افیئرز ہماری جو ہے ان کی ٹیم ہے, اسی طریقے سے ملٹری کی اپنی ٹیم ہے, فیلڈ مارشل یاسر منیر کی, ساکھ ڈار صاحب کی ٹیم ہے, شہباز شریف صاحب ہیں, اینڈ آئی ایم شیور اس کے اندر بہت ساری ان پٹ ہے, میڈیا کی بھی اچھی سجیشنز گئی ہیں, سسما نے بہت بڑا کردار ادا کیا. اور تیسری پھر آ جاتی ہے اکنامک پاور, جس میں ڈیفینیٹلی ڈیفیشنسیز رہی ہیں, لیکن ابھی آپ دیکھیں گے جو نیا منظرنامہ بن رہا ہے, ابھی سعودی عربیہ کے ساتھ آپ نے دیکھا ہے کہ آلموسٹ $8 ارب کے پیکج پہ آلموسٹ چیزیں مکمل ہو گئی ہیں, اور اس کے علاوہ آپ دیکھیں گے جب یہ خطہ امن کی طرف جاتا ہے چیزیں کھلنا شروع, جسٹ امیجن ایران بینگ آپ کہہ رہے ہیں کہ مین اسٹریم ہو جاتا ہے, ٹریولنگ آسان ہو جاتی ہے, بزنس, تو بہت زیادہ پوٹینشیل ہے. آئی تھنک اٹ ول بی ان ٹریلینز آف ڈالر جو ریجن جو اس کا بینیفٹ لے سکتا ہے. دوسرا, پاکستان نے دنیا کو اکنامک کیٹاسٹروف سے بچایا. آئی تھنک یہ وہ لڑائی تھی جس میں 8.2 ارب آبادی دنیا کی ہر گھر افیکٹڈ تھا, اینڈ دیٹس وائی آئی تھنک اس ایونٹ کا جو پاکستان نے مینیج کیا ہے بہت بڑا امپیکٹ ہے. آئی تھنک دس از گوئنگ ٹو بی ہسٹورک. بالکل, بہت اچھے سے پاکستان نے مینیج کیا. اور وقار صاحب, جنگ بندی کے لیے پاکستان کی جس طرح سے عالمی سطح پر تعریف کی جا رہی ہے, سراہا جا رہا ہے, تو کیا یہ پیش رفت پاکستان کو مسلم دنیا میں ایک مؤثر آواز کے طور پر مضبوط کرے گی؟ اور دوسرا یہ بھی کہیے گا کہ اب پاکستان کے کردار خطے میں استحکام لانے کے لیے ایک ماڈل بن سکتا ہے؟ یہ بھی میرا انسیڈنٹلی 3 دن پہلے آئی واز ود دی سعودی چینل, وہاں پہ یہی ڈسکس ہو رہا تھا کہ پاکستان جو ہے اٹس ناٹ اونلی کہ ملٹری اسٹرینتھ ہے, ایک ملٹری انڈسٹری ہے. پھر آپ نے دیکھا ہوگا کہ پاکستان کا جو ہارڈ ویئر ہے ملٹری کا, وہ کافی ملکوں نے امپورٹ کیا ہے یا معاہدے ہوئے ہیں, لائک آذربائیجان ہے, نائجیریا ہے. تو اسپیشلی بنیان مرسود کے بعد آپ دیکھیں کہ چیزوں میں بڑی چینج آئی ہے. سو اٹس ناٹ اونلی ایکسپرٹیز بٹ آلسو کوالٹی آف ہارڈ ویئر, اور وہ کہہ رہے ہیں جی کہ وی وڈ لائک ٹو گیٹ بینیفٹ. پاکستان از اے میزائل پاور, پاس ایک نیوکلیر امبریلا ہے. تو جو اسٹرکچر بن رہا ہے اس پہ آئی تھنک تھوڑا سا ذکر کرنے کے, ابھی انطالیہ میں آج یہاں پہ سائڈ لائن پہ شاید جو 4 نیشنز کا, اس کو بیسیکلی کچھ لوگ جو ہے وہ سٹیپ کہہ رہے ہیں, دس از سعودی عربیہ, ترکی, ایجپٹ اینڈ پاکستان. یہ ایک نیا آئی تھنک فریم ورک بنے گا جس میں وی ول ناٹ نیڈ اینی باڈی ٹو پروٹیکٹ اس. اگر ہم آپس میں مل کے کریں, لیٹر آن ہو سکتا ہے اس میں ایران بھی جوائن کرے ایک سٹیج پہ, تو یہ آئی تھنک دس ول بی گارنٹی آف پیس. اینڈ آئی ایم شیور اسلامک ورلڈ یہ جو ہے, اور اس کے اندر پاکستان کا ایک کلیدی رول ہوگا بیکاز آف اٹس پرووس اینڈ نیوکلیر امبریلا, اور ترکیہ کی ٹیکنالوجی ہے, پھر سعودی عربیہ کی فائنینشیل پاور ہے, اور ایجپٹ کے پاس ماشاءاللہ بڑی اچھی فوج ہے. تو مل کے آئی تھنک وی کین مینیج اٹ. وی کین مینیج دس, اور ہوپ فلی کہ آگے آنے والے وقت میں پاکستان ایک اور بڑی طاقت کے طور پر ابھرے گا. بریگیڈیئر ریٹائرڈ وقار حسن صاحب ہمارے ساتھ موجود تھے, بہت شکریہ آپ کا سما کو وقت دینے